ओह् स्टेट लैंड ते इं'दे प्यो दी ऐ कि स्टेट लैंड। एह्दा इक फार्म होंदा, 8 नंबर, 4 नंबर, 2 नंबर फार्म होंदा। में एप्लीकेशन दित्ती, दित्ती निं। ओह् इ'यां थोह्ड़ी देनी ऐ उ'नें, महाराज। गल्ल एह् ऐ, दिक्खो, एह् पूरा दरेआ इ'नें कवर करी लेआ ऐ, जिन्ना बी ऐ साढ़ा इलाका पूरा कवर करी लेआ। असेंगी डंगरें बच्छुएं बी इत्थै चरने वास्तै जगह कुतै निं रेही ऐ। ते गल्ल एह् ऐ कि असेंगी बहुत दिक्कत ऐ। इस वास्तै असीं आखने आं भई एह्कड़ा प्रोजेक्ट जेह्ड़ा इं'दा बंद होना चाहिदा। असेंगी जमीनां साढ़ियां सारियां इ'नें लेई लेइयां न, अस कुत्थै जाचै? अस कुसी सनाचै? आखदे रकबा सरकार ऐ, अस 50 साल से, 100 साल दा बांह्दे आए, साढ़े बाबे दादे बांह्दे आए न। ते इत्थै आनियै अज्ज हून आखदे सरकार ऐ कि भाई असीं दस्सो कुत्थै जाचै अस? हमारी जमीन हमारा हक। हमारी जमीन हमारा हक। हमारी जमीन हमारा हक। हमारी जमीन हमारा हक। इस जोर जुल्म की चक्की में संघर्ष हमारा नारा है। इस जोर जुल्म की चक्की में संघर्ष हमारा नारा है। हमारी जमीन हमारा हक। हमारा हक, हमारा हक। हमारी जमीन हमारा हक। हमारी जमीन हमारा हक। हमारी जमीन हमारा हक। हमारा हक, हमारा हक। इस जोर जुल्म की चक्की में, संघर्ष हमारा नारा है। इस जोर जुल्म की चक्की में संघर्ष हमारा नारा है। इस जोर जुल्म की चक्की में संघर्ष हमारा नारा है। हमारी जमीन हमारा हक। हमारा हक, हमारा हक। हमारी जमीन हमारा हक। हमारा हक, हमारा हक। छीन के लेंगे अपना हक। छीन के लेंगे अपना हक। छीन के लेंगे अपना हक। हमारी जमीन हमारा हक। हमारा हक, हमारा हक। मैं बलवंत सिंह जी। म्हाराज, पुल लाए हे, पता निं कु'न ढाई ओड़े। एह् कनक वास्तै लाए हे असें, अपने कनक राह् दी ही। एह् बारा जन पशु न इत्थै, कोई मेरे ख्याल 35-40 नाग होने न ओह्। एह् कनक खंदे न, आइयै जुआड़ा करदे न, कनक फसल गी बर्बाद करदे न। ओह्दे वास्तै असें तारबंदी कीती ही। ते रातीं कोई 2 बजे आइयै कोई बंदे आइयै इ'नें तोड़ियै चली गे। हैं, कु'न बंदे न, कैंह् तोड़ी ऐ, इन्ना एह्दा कोई बंदे साढ़े नै मिले निं ओह्। ते इन्ना साढ़ा नुकसान होआ दा, कनक दी किन्नी नुकसान होई गेआ, एह् दिक्खेआ जा, साढ़ा एह्दी भरपाई कीती जाए। 200 कुछ पुल, 224 कितने पुल लाए दे ऐ, बाकी पंज पंज इ'नें तारां लाई दियां हियां। और 4-5 दिन कम्म लग्गा रेहा इत्थें, उस बेल्लै कोई बंदा निं आया। और रातीं आए 1-2 बजे आइयै उ'नें रातीं तोड़े, रातीं क्यों तोड़े उ'नें? जे कोई गल्ल ही, ओह् आइयै असेंगी पुछदे भई तुसें गलत लाए, स्हेई लाए। बाकी जेह्ड़े कठुए दे बंदे आए न इत्थें आइयै, उं'दा कठुए आह्लें दा इत्थें केह् हा आइयै? साढ़े इत्थें दादा, बाबा, परदादा बाहियै चली गे इत्थुआं। असें बी इ'यै दस्सेआ, थुआढ़ी एह् जमीन ऐ, असें इ'यै जमीनां सांभी दियां न। हून ओह् जेह्ड़े बंदे कठुआ आइयै इत्थें, चाहे असें कदें दिक्खे निं इत्थें आंदे जां आए कदी, ओह् कि'यां तोड़ी इत्थें आइयै ओह्? त्रिया बंदा आइयै भी कि'यां तोड़ेआ पिच्छें? उ'नें एड्डी बड्डी दीवार लाई दित्ती ऐ पिच्छें। एह् इत्थें केह् बने दा ऐ? पुलिस गी एप्लीकेशन दित्ती ही, ओह् बी कोई सुनवाई निं होई कदी। इत्थें घाटी बी दो बारी गे असीं, फ्ही घाटी आह्ले आखदे कठुआ भेजी ओड़ी, कठुआ आह्ले आखदे इत्थें भेजी ओड़ी, कदी आखदे राजीनामा करी लैओ। राजीनामा करचै कोह्दे नै अस? कोई बंदा सामनै निं आया साढ़े अज्ज तक। मेरा नांऽ बिहारी सिंह ऐ। केह्ड़ी पंचायत? पंचायत मेरथ, पिंड दवाल। साढ़ी एह् प्राब्लम कि एह् जगह मुल्लै लेई ही, इसी पुल लाए असें, तो उ'नें रात पेई, रातें इ'नें पुल जेह्ड़े तोड़ दित्ते सारे। असें एफआईआर कराई इं'दी, कोई फैसला निं होआ। डीएसपी गी एप्लीकेशन दित्ती, कोई फैसला निं होआ। ना ओह् बंदे आंदे ऐ, कम से कम 5 लक्ख का नुकसान ऐ साढ़ा। पुलिस कोई कार्रवाई नहीं कर रही। डीसी दे पेश होए अस, डीसी ने बताया कि अस देखने जाके मौका, कोई नहीं आया इत्थै। एह् जमीन जी साढ़ी, मेरे कोल ते 16 कनाल जमीन थी, 16 दूसरी थी, 32 कनाल जगह है। हाँ जी, बाकी जो है बंडदार साढ़े कन्नै, 10 बंडदार हैं अस, इक निं ऐ, 10 न, ओह् दस्से दे दस्से इत्थै आए दे न हून जी। सर, मेरा नांऽ हरी सिंह ऐ। में बी इस्सै इलाके दा रौह्ने आह्ला आं, मेरी बी इत्थें जमीन ऐ कन्नै गै, मेरे कोला कोई अद्धा किलोमीटर परली साइड ऐ। हून सानूं एह् मसूस होआ दा कि जिन्ने बी काश्तकार हैन इस डैम कोला थल्लै, इस रेलवे लाइन कोला उप्पर जिन्ना बी काश्तकार हैन इत्थें, ओह् सारे अपने आप गी डरे दा मसूस करा दे न, अपने आप गी टैरर मसूस करा दे न, क्योंकि इत्थें कुछ ऐसे शगुफे छोड़े जा दे न कि एह् जेह्ड़ी कंपनी जां जेह्ड़े मतलब जि'नें कवर कीती ऐ जगह, क्योंकि एह् जगह, एह् करनैल सुआं, जि'यां तुहानू दस्सेआ कि इ'नें अज्ज कोला कोई 100 साल, 150 साल पैह्लें दी एह् बंद ऐ, मालकी ऐ इ'नें लोकें दी। और एह् भद्रवाह दा लोक आए, उत्थुआं उग्रवाद कोला डरियै लोक बेचारे इत्थें आए और इ'नें लोकें गी इत्थें आइयै इं'दा शोशन कीता गेआ। बनदा एह् हा कि इत्थुआं दी सरकार गी जां इत्थुआं दा रेवन्यू मैह्कमा हा, उ'नें कोई स्हेई जगह दस्सियै इ'नेंगी कोई घर बनाने जोगी जगह देनी चाहिदी ही। एह् जमीन दोबारा हून सरकार दे नाम पर इं'दे कोला दोबारा खोहै दी ऐ और एह् हून होर कुसै बड़े इंडस्ट्रियलिस्टें कन्नै मिलियै, बड़े बड़े जेह्ड़े कारपोरेट हाउसिस न, जिं'दी नजर ऐ साढ़े जम्मू कश्मीर दी जमीन दे उप्पर, उं'दे कन्नै मिलियै दोबारा इनक्रोच कराने दी कोशश होआ दी ऐ। गरीबें दा कत्ल करियै, गरीबें दी जेह्ड़ी मतलब कि उं'दी रोजी रोटी ही, एह्दे पर चलदी ही, उसी खत्म करियै। मेरी एह् बी अपील ऐ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन गी और खासकर मीडिया अग्गें मेरी एह् अपील ऐ कि एडमिनिस्ट्रेशन बी मेरे ख्याल उं'दे अग्गें झुकी दी ऐ। जि'यां इ'नें आखेआ कि डेढ़ म्हीना पैह्लें इं'दे मतलब कि एह् इं'दे खंभे तोड़ी दित्ते, इ'नें डेढ़ म्हीना चलदे होई किन्नी बारी एह् पुलिस कोल गे न। और पिछले दिनें सानूं पता लग्गा, सानूं पैह्लें पता निं हा, क्योंकि अस बी इस इलाके दे गै मालक आं, साढ़ी बी जमीनां इत्थै मालकियां न। सानूं कुछ दिन, 4-5 दिन पैह्लें में बाई चांस अपनी जमीन च आए दा हा, ते मिगी पता लग्गा कि इत्थै बड़ी बड्डी, मतलब कि इक तुसें दिक्खेआ इ'यां एह् दीवार लग्गै दी ऐ। एह् दीवार डैम तक्कर, सनाया कुसै ने कि डैम तक्कर जा दी ऐ दीवार एह्, और 10-10 फुट उच्ची दीवार मतलब लग्गेगी। तो सानूं ते एह् चिंता होई कि चलो, इं'दा ते सानूं पता निं हा इन्ना, लेकिन असें अपना इंटरस्ट जेह्ड़ा हा, ओह् मतलब सामनै लब्भी गेआ कि साढ़े बजुर्ग जेह्ड़े हे, 200 साल का जदूं दी एह् साढ़ी बंदोबस्ती जमीनां न पराने, अस मालक आं इत्थुआं दे, बड़े लोक जिन्ने हारे मते हारे ओह् बी इत्थै हैन। अस इस डैम दे रस्तै कंढी दा, फोर लेन दा, दन्नीबाग दा, ढोरसी दा चलियै अस पैदल, साढ़े बजुर्ग बी इत्थै आंदे न। ओह् साढ़ा रस्ता, साढ़ा पाथवे ऐ। एह्दा पाथवे गै निं, बल्कि इत्थै साढ़ियां कूह्लां न, मतलब इस जमीन दे बिच कूह्लां गै निं, बल्कि एह् दरेआ जेह्ड़ा ऐ, एह् जेह्ड़ा वाटर बाडी ऐ सारी, एह्दे बिच्चा दरेआ बगे दा ऐ, इक बारी निं बल्कि केई बारी बगे दा ऐ। एह् जिसलै डैम बनी ते उसलै थोह्ड़ी रोकथाम होई, लेकिन हून दोबारा पिछले दिनें जेह्ड़ा बड्डे बन्न उप्पर रुढ़ी गे, ओह्दा कारण बड़ा पानी इत्थै आया। पिछले 2-4 साल कोला लगातार इस जगह च बेशुमार पानी आवा दा, और जिसलै इस प्रकार दियां दीवारां लग्गी जाङन ते लोकें दा इक पाथवे बंद होई जाङन, कूह्लां बंद होई जानगियां, और जेह्ड़ा ओह् पानी दा जेह्ड़ा नैचुरल फ्लो ऐ वाटर बाडी दा, ओह् खत्म होई जाग। साढ़ा एह् कंसर्न हा। तो सानूं जिसलै असें जांच शुरू कीती ते सानूं एह् पता लग्गेआ कि गरीब लोक बी इत्थै मतलब कि कचलोआ दे न। तो इस बास्तै परसूं 23 तरीक असें सारें मिलियै, असें बी सोचेआ कि मुद्दा जैनुन ऐ, क्योंकि पढ़े लिखे आदमी दा इ'यो कम्म होंदा कि अगर जित्थै कोई ज्यादती होआ दी ऐ, एह् साढ़ा कॉन्स्टिट्यूशन राइट बी ऐ कि असें उस चीज़ा गी हाईलाइट करना ऐ, एडमिनिस्ट्रेशन तक पहुंचाना ऐ कि अगर कोई कुसै कन्नै कोई दबा कुचलोआ दा ऐ, तो एह् फर्ज बनदा हा इत्थूं दे जेह्ड़े मतलब कि ओह् हे इलैक्टेड रिप्रजेंटेटिव, पैंच सरपैंच हे, इं'दे कन्नै मिले दे न, जि'यां इ'नें सनाया सानूं। तो एह् मतलब इक बड़ा गंभीर मसला ऐ, जांच दा मसला ऐ। और एह् जेह्ड़ा 250-200 खंभा जेह्ड़ा इं'दा रातीं तोड़ेआ, एह् आखा दा कि 4-5 लक्ख रपेआ खर्चे दा हा। और एह् मैन जेह्ड़ा ऐ, आर्मी नौकरी करी आ दा घर, एह्दे बच्चे मतलब कि इ'नें किस तरीके नै, और एह् बिल्कुल दुरुस्त गल्ल ऐ कि इत्थें 50, 60, 70 मतलब कि ओह् जंगली पशु न, जि'नें मतलब कि एह् कोई फसल इत्थें होन निं दिंदे हैन। सारें गै, असें बी उस मतलब इ'यै दे खंभे लाइयै ते चार चार पंज पंज तारां लाइयै ते फिर साढ़ी फसला बड़ी मुश्कलें बचाने आं उं'दे कोला। अस ते पैह्लें ते चाह्न्ने आं कि थुआढ़े माध्यम कन्नै एह् जेह्ड़ी गल्ल ऐ, एह् सिर्फ कठुआ एडमिनिस्ट्रेशन तक निं र'वै, क्योंकि सानूं एह् लगदा कि कठुआ एडमिनिस्ट्रेशन कोई कार्रवाई करै दी निं ऐ, क्योंकि 2-3 म्हीने दा मसला चलै दा ऐ। एह् एलजी तक्कर एह् गल्ल जानी चाहिदी, क्योंकि एलजी साह्ब ते आखा दे न कि असें गरीब किसानें गी मतलब उ'नें बर्बाद निं होन देना ऐ। लेकिन साढ़े सामनै इसलै, थुआढ़े सामनै तुसें दिक्खेआ जेह्ड़ी हालत ऐ कि गरीब किसान जेह्ड़ा बर्बाद होआ दा ऐ। एह् गल्ल उप्पर तक जानी चाहिदी, ओह्दी प्रापर जांच होनी चाहिदी ऐ। जित्थै तक्कर इस इशू दा सवाल ऐ, एह् असें पैह्लें बी सरकारी लैंड दा जेह्ड़ा फैसला होआ सरकार दा, ओह्दा विरोध कीता ऐ और लोकें दियां शहादतां लग्गियां। ते ओह् जमीन जेह्ड़ी ऐ, उ'नें इस बास्तै थोह्ड़ी कीती कि कोई आइयै, कोई टाइम आग ते मेरी जमीन जेह्ड़ी ऐ, ओह् कोई खोही लैग। सरकार कोई ऐसे कनून बनाग जेह्दे नै लैंड ग्रैबर जेह्ड़ा जमीन गी खोही लैग। तो ओह् काफी हद तगर फूड प्राब्लम हल होई। अज्ज साढ़ा हिंदुस्तान जेह्ड़ा ऐ, खुद कफील ऐ। ते अज्ज जिसलै अस दिक्खने आं, सरकार गी उसलै बी आखेआ और एलजी दा स्टेटमेंट बी आया कि अस गरीब आदमी गी तंग नेईं करगे, गरीब आदमी कोला जमीन नेईं खोह्गे। तो अज्ज एह् दिक्खियै बड़ा हैरान होआ अ'ऊं। तुसें बी पता ऐ कि ना ते एह् डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन गी मिले, उ'नें कोई अफसर दी ड्यूटी लाई, अज्ज तगर कोई अफसर निं आया। इं'दे पोल तोड़ी दित्ते गे, क्योंकि जंगली जानवर, मंकीज, गूंदां जेह्ड़ियां न, ओह् फसल गी बड़ा तबाह् करदियां न। उं'दी रोकथाम आस्तै किसान जेह्ड़ा अद्धी रातीं तगर अपने खेतरै दी राक्खी करदा ऐ। में बी चूंकि किसान आं, मिगी पता एह्दे नै जुड़े दा अ'ऊं। तो एह् सारियां गल्लां जेह्ड़ियां न जे ओह्दे कोल निं गे, पुलिस कोल गे, उ'नें कम से कम इंक्वायरी ते करो। एह् ते बाद दी गल्ल ऐ कि जमीन सरकारी ऐ जां गैर सरकारी ऐ जां मालक ऐ जां नेईं ऐ, लेकिन सीना जोरी गी रोकने आस्तै एडमिनिस्ट्रेशन गी कोई कदम ते चुक्कने चाहिदे। में ते आखङ कि आखदे साढ़े डीसी साह्ब बड़े यंग और एनर्जेटिक न, साढ़े एसएसपी साह्ब जेह्ड़े न ओह् बड़े हानेस्ट और प्रो पीपल चलदे न। ते यार, मिगी निं एह् समझ औंदी, मेरी 75 साल दी उम्र होआ दी ऐ, में ट्रेड यूनियन च बी रेह्दा ऐ, मिगी निं समझ आवा दी भई एह् डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन करा दी केह् ऐ। ते में थुआढ़े माध्यम कन्नै इत्थों दी एडमिनिस्ट्रेशन गी, एलजी दी एडमिनिस्ट्रेशन गी एह् अपील करना, जोर देइयै अपील करना कि इ'नें गरीब लोकें गी तानाशाही कोला बचाया जा, गुंडागर्दी कोला बचाया जा, इ'नेंगी जीने दा हक दित्ता जा। मुझे लगता है कि यहाँ पे ये 370 तोड़ने का एक मकसद ही ये था कि लैंड ग्रैबिंग, इधर जम्मू कश्मीर की लैंड पे नज़र थी बाहर के लोगों की कि यहाँ पे आकर के उसको कब्जा किया जाए। यहाँ के किसानों को बर्बाद किया जा रहा है। यहाँ पे लोगों के पास बहुत ज़्यादा लैंड नहीं है। 70% ज़मीन जो है हमारी कंडी की ज़मीन है, जो अनइरीगेटेड ज़मीन है। इरीगेटेड ज़मीन हमारी 30% है। 30% में इन्होंने 20 से ज़्यादा परसेंट जो है वो स्टेट लैंड निकाल दी। उसका कहा कि 31 जनवरी तक उसको फ्री कर देना है। तो 10% ज़मीन पे वो लोग खाएंगे क्या? वापस पाकिस्तान की तरह हालात हो जाएंगे जम्मू कश्मीर में। क्या पूरे भारत के ऐसे ही हालात हो जाएंगे कि 300 रुपये किलो आटा लेना पड़ेगा लोगों को? हमारे आने वाले बच्चों के लिए आप इंडस्ट्री दे रहे हो, इंडस्ट्री में हमने क्या खाना है? प्रदूषण खा करके वो पलेंगे? अरे, इंडस्ट्री देनी है तो ऐसे एरिया में दो ना जहाँ पे कुछ नहीं बनता हो, बंजर ज़मीनें हो, उन ज़मीनों को कम से कम यूटिलाइज किया जाए। ऐसी ज़मीनें जहाँ पे जंगली जानवर हैं, ऐसी ज़मीनें जहाँ पे बंदर हैं, जहाँ पे पक्षी खा लेते हैं बहुत ज़्यादा ज़मीन, ऐसी ज़मीनों पे इंडस्ट्री डेवलप करो। हम चाहते हैं देश की तरक्की हो, इंडस्ट्री डेवलप हो, लेकिन इंडस्ट्री किस जगह पे डेवलप हो? ये थोड़ा है कि सरकारी ज़मीन है कहीं पे भी और वो इरीगेटेड है, इरीगेटेड है, ग्रीन रिवॉल्यूशन के अंदर है, उस ज़मीन को बर्बाद करके उस पर इंडस्ट्री लगा रहे हो, किस लिए? अब सरकार जो है इंडस्ट्री को उन्होंने ज़मीन फ्री में दे दी, अब इंडस्ट्री वाले वही ज़मीन बेच रहे हैं किसको? इंडस्ट्रियलिस्ट को। तो फ़ायदा किसको हुआ भाई? कम से कम सरकार को हुआ ना। अगर सरकार को ऐसा ही लगता है कि हमने लोगों से पैसा ही कमाना है, तो भाई किसानों को बोलो कि भाई आप ये जगह ले रहे हो, लाख रुपए इसकी ये लेवी भरो, तो ये जगह आप लगाओ, तो वो बेचारे कम से कम उसको लगाते रहेंगे। ऐसे किसान भी हैं। आप क्या कर रहे हो? 2, 4, 5 कनाल किसी के पास ज़मीन है, उसको निकाल करके ले जा रहे हो। इतनी बड़ी गुंडागर्दी है, कब तक चलेगी? उनने कहा, मान तो रावण का भी नहीं रहा, उसको भी राम ने मारा। आप लोग कितनी देर तक चलोगे? हम नहीं देखेंगे, हमारे बच्चे देखेंगे, बर्बाद आप भी हो जाओगे। जय हिंद, जय भारत।